Presents by Rekha Films. जिला में नाचे छपरा से चल के पिकअप में कप बिगाड़ दी लइका महलटी कटक के पिकअप में कप बिगाड़ दी लइका महलटी कटक के 2 दिन पहले वायरल भइल नचले रहलू जम के 2 दिन पहले वायरल भइल नचले रहलू जम के पिकअप में कप बिगाड़ दी लइका माल हो टिकटक के पिकअप में कप बिगाड़ दी लइका माल हो टिकटक के छोटे छोटे लइकन के बढ़ता बीपी जब जब लहंगा उठैलू हो ओठ में लाली कान में बाली आँखी में काजर लगैलू हो छोटे छोटे लइकन के बढ़ता बीपी जब जब लहंगा उठैलू हो बन राखो अपन गोरिया दुनु आलू चप के बन राखो अपन गोरिया दुनु आलू चप पिकअप में कप बिगाड़ दी लइका माल हो टिकटक के पिकअप में कप बिगाड़ दी लइका माल हो टिकटक के Presents by Rekha Films. देखिला खाली गोरी तोरा उठलाली के साजन राजू भइले दीवाना लहंगा के तोरा जाली के देखेला सब देखेला खाली गोरी तोरा उठलाली के आइडिया से रवि भइले दीवाना लहंगा के तोरा जाली के बिहका से राइटर सुमित रोके गरम महल के विकास राइटर पंकज रोके गरम माहौल के पिकअप में कप बिगाड़ दी लइका माल हो टिकटक के पिकअप में कप बिगाड़ दी लइका माल हो टिकटक के Rekha Digital Recording Studio.